हेलो दोस्तों, स्वागत बाटे रउआ सबके विश्वा शक्ति फिल्म्स में एक बार फिर से। त का हाल बा, कैसन बानी जा रउआ सभे के बीच एक बार फिर से हम आ चुकल बानी एक और नए दमदार अपडेट के साथ। रउआ सबसे आग्रह बा कि वीडियो में लास्ट तक जरूर बना रहम जा। वीडियो के आगे बढ़ावे से पहले रउआ सबके अनुरोध बा कि अभी तक हमारे चैनल पर नया बन जा तो चैनल के सब्सक्राइब कर लीजा और बेल आइकन के दबावल ना भूलम जा। चली जा हम वीडियो के आगे बढ़ावत नहीं जा। रउआ सभी के बीच आज सुबह एक बहुत ही सुंदर प्यारा लोकगीत बवाल मचा रहल बाटे, जेकरा के गईले बड़े भोजपुरी के सुपरस्टार गायक और अभिनेता प्रमोद प्रेमी यादव जी, और उनकर साथ दिले बड़ी भोजपुरी के सुपरस्टार गायिका नेहा राज जी। जौन गीत के बोल बा नरियर अभी हरियर बा, जे ई गीत के लिखले बड़े कृष्णा बेदर्दी जी और म्यूजिक से सजेले बड़े आर्यन शर्मा जी। तो रउआ सबके बीच आज सुबह 6:30 बजे प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल से रिलीज हो चुकल बा। अगर रउआ सभी अभी तक ई गाना के नहीं जा सुन ले तो जाई जा प्रमोद प्रेमी यूट्यूब चैनल सर्च करी जा और गाना का भरपूर आनंद ली जा और अपन प्यार प्रक्रिया हमके दी जा। तो हमार वीडियो में लास्ट तक बनल रहे खातिर रउआ सबके दिल से धन्यवाद। मिलत जा अगला वीडियो में। हर हर महादेव, जय हो भोजपुरिया समाज।